जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक और नवा व्लॉग वीडियो में। तो अभी दोपहर के बज चुके हवय 1:30, अउ अभी मौसम ला देखते हुए संगवारी हो, सुबह के कपड़ा धोए रहिस हे अम्मा ह, जोला कि अभी निकाल के लइस हवय। धूप कर रहिस हे थोड़ा बहुत, अउ अभी फिर से हवा गरेर शुरू हो गए। ये देख सकत हो कैसे गढ़ा गे बादर ह, पानी गिरही तैसे। ते तरफ दादी अउ नाती दोनों झने मिल के कपड़ा घरी करत हेवय देवांश बेटू के। ये तरफ ये देख सकत हो आप मन। अउ बुआ संगवारी हो गे हेवय, ओह अभी तक आए नहीं हे, ओ पारा गे हे तेन ह। पता नहीं, दोपहर के वही आराम उराम करही तैसे लगथे। जतका किसान भाई हवय, खेती के भरोसे में जेकर जीवन यापन होथे संगवारी हो, है ना, वो मन ला पानी के ही अगोरा हवय। बहुत जगह बोआरा हो गे हवय, जेती बर पानी गिर गे हवय बोआरा पुरता, लेकिन ना हमर साइड मोर मायको मा अउ ये डहर पानी भी उतना गिरे नहीं संगवारी हो। तो बस इंद्रदेव पानी कब गिरावय ओकरे अगोरा हवय, है ना। मौसम तो एकदम बन गे संगवारी हो। तो अतना कपड़ा ल घरी करिस हे अम्मा भरती, तब अभी गे ओमन संगवारी हो बाड़ी कोती, अउ बाकी कपड़ा मन ही डहरे ओमन ला लाए बर। ए दे, दोनों झन ओदे लावत हे कोती। ए तरफ हमर सुंदरी कर बेटी पैरा खाथे। कैसे करत हव? गिर गे का कपड़ा ह? त? हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो में आप मन बने रहव। ऐसे जैसे कपड़ा लेके आथे अउ गुलाब फूल घलो लेके आथे। तोड़ेच का? नहीं, बस है। बाकी वो कपड़ा मारा लागे। तेजरी संगवारी हो, अब बुआ आगे घलो। सुते हैं? कब क्या है बुआ? मैं हाँ, 5:30 बजे तक। और बड़े बुआ पूरे घर के? वो है ना, ना, फिर हाँ। चला हर्षित, का करे लगे? वो देखा तो दूसरा कुकुर आहे ना, वो पार बाड़ी को पार, तेकर सेती अइसना करत हे। बाड़ी को पार कुकुर आहे, तेकर सेती। कहाँ रपट गे रहे बुआ? हम देखत हन का कहिथे, आहा कहि के। गाड़ी में तो आए हस का? गाड़ी में हम तो भूल लागेला। ए दे, आन के कुकुर आइस हे, कॉलेज में के ना? मोर बर बेटा। तो वही आने कुकुर बर का। आने कुकुर आइस हे का? आने कुकुर है। ओकर ला देवत हे, डोला देथे छोटे ला। देवांश ला, तेकर सेती कहि के। का चीज? बोहार भाजी कहत रही है। आई। बोहार भाजी ले। ले ना ता, लेके जबो। हाँ, हाँ, हमर उहाँ मिल जात दादा। हाँ, त कहाँ खेत? इहे के? घर पर। ये देखो, खीर। खीर बना रही से? खीर, हाँ। कस नहीं आवन दी से। ए, दे दे, दादा। शीतला बाबू बना। हाँ, हाँ, हाँ। सियान ला दे देथा अभी। हाँ, हाँ। बाबू बनाने। अरे, दे खीर के दे, मतलब, हाँ, और चाची मन ये मन के दी। बोहार भाजी ना, उल्हा, उल्हा। हाँ। वो पारा के। खेला? बोहार भाजी। नहीं लेबो मैं। एकदम एहे के का, बारी के का? जाम? नहीं, सेवन भाई नानी चलते गए से। हाँ। दे रे, एकदम ताजा, एकदम। अभी चरा ही बढ़िया। उल्हा। हैं? तोरा तो ऐसे है। लुगरा पहिरे पहिरे। क्या ला दे, हाँ दे। ये ले, गोलू बर तक रहन दे, नान चल, तक कर दे। अब थोड़ा दे, मक्का टोली खीर दे दे, तक कर दे। दादा, मैं नहीं खा, एक ठन नहीं खा, मोर खोवा मिठाई दे रहता नहीं खा राधा मैं। एकदम। हाँ, शुरुआत रहिस ना, तो देखो ये मोर स्टाइल मारत हे, देखथे ना जैसे तैसे सीखथे लइका मन संगवारी हो। हर्षित ऐसे पकड़े देखथे ना, तो अपना देखो पैर में रखे हवय मोर ओती कावत ले। ये चुप हे ना, रोवत रहिस हे देवांश बेटू हा। पैर थोड़ी दर्द कर रहा है बेटा, नहीं दर्द कर रहा है। ये देखो दोनों भाई टीवी का रिमोट दो, टीवी देखी, अपन भाई खेलाही ही मेरा बिस्तर के हाल पूरा बेकार है। तो घर अभी बैठे बा, बेटू घर लगे घर ही में है। जल्दी आहा। बेटू से। गिलास, हाँ, वो दिन मही ला रहिस तेन गिलास लेके जा खा बुआ। हाँ, मही वाले ते लेके जा। चलो, सुत्तू सुत्तू करेंगे ना देवांश, देवांश सब सुत्तू सुत्तू करेगा। बढ़िया से सो गए संगवारी। अरे सो गए, सो गए। ये देह उठाथे जादा। तो चाची दादी मन आहे संगवारी हो, अभी ओ पार बैठे हवय। ए तरफ ए दे बेटू खेलत हवय, है ना बेटू? काल कागज में पड़ल है भिंडी, अउ बरबट्टी दू ठन डाल। पा गेच। होगे बंद संगवारी हो, अउ बुआ चाची ओ घर के आ रहिस हवय, ओमन चल दिस। बाकी छोटे बुआ यहीं खाना खाबे अइसे करके रोके हवन बुआ फूफा मन ला, अउ बड़े बुआ फूफा मन भी घर जाने वाला रहिस, ओहू मन ला रोके हवन। अब ए तरफ ये पानी गिरत हे संगवारी हो, बंद होगे, ज्यादा नहीं गिरिस, अउ आती चुहक ले गिरत पानी हे। ए तरफ लाए हन बेटू ला, ये दे, है ना बेटू, देवांश। तो ये तरफ बनत हे संगवारी हो, पूड़ी उड़ी ये दे बनावत हे, बनने वाले संगवारी हो पूड़ी। ये तरफ हर चीज पूड़ी प्रेस धरे बनाहूँ बेटा। एक एक ठन नोनी, एमा कामा बैठे छाना हूँ। अभी बनने वाला है, ये अंडा आलू। दोनों चूल्हा जलाए हवय। पिढ़वा मन रखा है, कोनो मेरा। एक ठा पिढ़वा हम भगवान रखा, एक ठा पिढ़वा उहाँ होही, एमा दो कमरा में। धुएं धुआं कीजिए। लाइन बंद हो गई, दोनों चूल्हा जलाए हवय। हाँ, बैठे के बुआ, हमर रहिस हे तीन ठन, त दू ठन टूट गई, एक ही पास बचे हे एक ठन ह। ठीक है ना, दोनों बुआ ल परेशान करत हे पूड़ी प्रेस म, अउ रोटी बनाहूँ अइसे करके चिल्लावत हे बुआ मन जा जा के, कि मैं ये तरफ देवांश बेटू के साथ में हूँ संगवारी हो। बाकी बुआ मन कोती पूड़ी बनात हे, थोड़ा टाइम बाद में ना आप मन ला दिखाहूँ, अउ कोती एकदम धुएं धुआं होगे ना, त नहीं जात हूँ, अभी मेर बैठे हूँ। ओदे दाल रखा हे, ये तरफ ओदे पूड़ी बनत हे, इतना कन पूड़ी दे के आगे हे। अग्नि देवता ल देवत हे ना, सबसे पहली अग्नि देवता ल देथे। अम्मा ह अब खीर लावत हवय, खीर पूड़ी भी मैं खाहूँ। दे चाची मन घर के हवे। भैया थोकन दे ना माँ, मैं ज्यादा नहीं खाऊँ, अउ कम करो माँ, एमा के डारो माँ। संगवारी हो मोर खीर पूड़ी। लहू लाया अपन बेटा। लो खाए के बाद में इतना पास है ना। बन गे संगवारी हो पूड़ी, ये तरफ ये दिक्कत कढ़ा को इतना कन ही खाओ ये के। ये मा बन गे, ये तरफ अम्मा बनावत हे अभी सब्जी, अंडा ले ले अभी तलत हे। पानी बंद होगे संगवारी हो, लाइन भी आगे, वो तरफ बैठे हो दे छोटे बुआ हा। 7 बजे के लाइन बंद रही संगवारी हो, अभी बज चुके हे 8, अभी जस्ट लाइन आइस हवय। अउ ये तरफ आपके भैया भी आइस हवय दुकान ले, ओकर बाद लाइट आइस हवय, तो अभी खाना वाना खाए बर बैठे हवय हमन। दादा खात हे। है ना हर्षित? और हर्षित एक तरफ देखो, क्या कर रहा है बेटा? अभी भर तो नहीं खाए। ये तरफ देवांश? हाँ। चलो, संगवारी हो वीडियो में बने रहो आप मन। बुआ मन भी खाना। अभी रात का कितना बज रहा है हर्षित? 10। 10 बज गया है। तो आज का वीडियो यहीं तक। तो वीडियो अच्छा लगेगा तो वीडियो को क्या करना? लाइक करना। चैनल में नए होंगे वो सब्सक्राइब करना। मिलेंगे एक अच्छे से नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और गुड नाइट बोल दें। Good night.